যদি শত্রু বিনাশে ন লাগিলা কাছে তাহলে বৃথা তোর পতন অহংকার আরে কোন নকলে সেরম গতি গতি ছিল কাটি বলি দেলা সেই করতন্ডি মন্দিরে পুত্রা জমা ছাড়িবুনি সেই নির্পথ রাম কুহা ও রাম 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 দচ্ছিল শত্রু বড় শুনে চলো রাম হৃদয়ের হুতু হুতু হয়ে চলছে প্রতি সফর বন্ধে হাউ কাকা উভন হিরব বাবা আনাগত হাউ কাকা সেই নির্পথ রামকে বধ করে তাহার রক্তর মুন্দায় মধ্যে দেবো কাহিকি জানিছ পুত্রা আরে সে রাম 14 বর্ষ বনবাস বলি খাইছি অনেক ফলমূল তাহার রক্তটা ভারি সুয়াজিয়া লাগিব পুত্রা পুত্রা আক্রমণ করে বলি অযোধ্যা নগরী শ্রীরাম লক্ষ্মণ ভদ্র শত্রুঘ্ন মুন্ড কাঠি কুন্দ গোপ্রায় আরে বিভূষণ প্রন্তরে উৎপাদন করে বলি অযোধ্যা নগরী ভেঙ্গে যাবে
ବାପ ସାଗର ସଲିଲେ ତୁମେ ମାତ୍ର ଠିକ ସେଇଆ କର ପୁତୁରା ତୁମେ ମାତ୍ର ଠିକ ସେଇଆ କର ପୁତୁରା ମୋର ଗୋଟାଏ କଥା ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖିଥା ପୁତୁରା ପ୍ରଥମେ ଗଛର ଫଳକୁ ଖାଇବା ପୂର୍ବରୁ ତା ଚାରିପାର୍ଶ୍ୱର କଣ୍ଟାକୁ ଭଲ ଭାବରେ ସଫା କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ ମାନେ ଏ ଯେମିତି ଗୋଲାପକୁ ଛୁଇଁବାକୁ ହେଲେ କଣ୍ଟାର ଆଘାତ ସହିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ ଠିକ ସେପରି ତୁମେ ସେଇ ରାମର ଘରଣୀ ସୀତାକୁ ପାଇବାକୁ ହେଲେ नारायण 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 कुशलरे अच्छा त सम्राट लबना अवश्य नरद नारायण नारायण प्रणाम खेलंतो सादर महल कल्याणी को लबना ओहंतो दवर्षे आचा किंफा गमन महले मधुपुरकट नारायण नारायण लबना देखी नहीं है देवर्षि नारद बहुत दिन हला तोरे मथुपुरा कंटकट कुशल की अकुशल ସେଥିପାଇଁ ଚାଲି ଆସିଲି ତୋ ଘରେ ନିକଟେ କୁହନ୍ତୁ ଦେବଶ୍ରୀ ଆପଣ ଭାରି କୁଶଳିଆ ମହାଦର୍ପୀ ଲବଣେଶ୍ୱର ହୃଦୟରେ ହୁଦୁ ହୁଦୁ ହୋଇ ଚାଲୁଅଛି ପ୍ରତି ସଫଳ ବନ୍ଧୁ ଏ କାହାର ପ୍ରେରିତ ଖବର ମୀରା ଜାଣିନ ଦେବଶ୍ରୀ ମୋ ପୁତୁରାର ହୃଦୟ ପତନ ହୁଦୁ ହୁଦୁ ଅଜରତି ମୁନି ବର ଅଯୋକ୍ଷା ନରେନ୍ଦ୍ର सयना सपना सदा करले कराई श्री मंत्र गुण प्रतिकार कर राजा और कहिला तवर्षे पुत्र मर राम मंत्र वेल प्रसिद्ध ये सही मृत्यु ग्रसे मूर्ख पुत्र को महान शिक्षा दया छे रामो नामो गानो ना बना रे कौची जोते बुझाई
넘어가라 나이 대벌새 पानिया कथा परी कथा संगे हले चरण दिवाई ये ससुरा अंजारी ठाकुरा नादा सिंहानी तेरे आई बचरी चांगला खर्च करा धीराचा नाचाचा ते मला मानणं सन्मान सब मी सिजवाय वास द्या द्या नारायण नारायण 대벌새 나라도 ଯାହା କହିଗଲେ ତାହା କଣ ସତ୍ୟ पुतरा ଯାହା କହିଗଲେ ତାହା କଣ ସତ୍ୟ କୁହ ଦେବର୍ଷି ନାରଦ ଯାହା କହିଗଲେ ତାହା କଣ ସତ୍ୟ ଦେବର୍ଷି ନାରଦ ଯାହା କହିଗଲେ ତାହା କଣ ସତ୍ୟ मते विश्वास कर मो विषय किछि जानिनी तापरे देवछि नारद तो ताकरी कथा को विश्वास करू पुत्रा से पूरा सत्य तो तो लगे ताकर कर्म मते विश्वास करे पुत्रा मो तोर पिता समान काका मो विषय किछि जानिनी ତାହେଲେ ତମେ ଛାଡ଼ି ରହ କାକ मते विश्वास कर किछि जानिनी ଛାଡ଼ି ରହ ନା नहीं ଛାଡ଼ି ରହ ନା मते विश्वास कर ମୁଁ ଆଜି ତୁମକୁ ହଁ କାକା ଦେବର୍ଷି ନାରଦ ଯାହା କହିଗଲେ ତାହା କଣ ସତ୍ୟ मते विश्वास करे पुत्रा मो विषय किछि जानिनी मते तू विश्वास कर ଛାଡ଼ି ରହ ତାହେଲେ ତମେ ଭଲରେ ମାନିବନି पुत्रा ମାନିବନି ନା पुत्रा ମୁଁ ଆଜି ତୁମକୁ ହଁ କାକା ଦେବର୍ଷି ନାରଦ ଯାହା କହିଗଲେ ତାହା ସତ୍ୟ ଏରା तो पुत्र संग्राम सदा सर्वदा करे रामर भगवान विश्वास करे पुत्र मने विश्वास मूर्ख जने खालु सत्य करू वाचे छाए केम्पा प्रकाश करिनथिलु अकृत्य मोहर ओ मध्य तांक सह होय छमेला मने विश्वास करे मने विश्वास मो तो न करिबि क्षमा मो वाचे पप्पा नहीं एक कथा सबु आगरे प्रकाश न करबा पाई मते रानी बा बारण करिछि मते क्षमा करिछि मते तुमे क्षमा करिछि ठीक अछि सामर्थ एही भारत थमा देली थते गंभा एही मुहूर्तरे प्रवेश होइबी रानी अंधापुरी রহিলানের ছনে দেখিবি সমাতা পুত্রঙ্ক এপরি রাম মন্ত্রে কেউ ছন্দে উদ্ভাসিত বুঝাই কহিবি সমাতা পুত্রঙ্ক যদি মোর পক্ষ পরম অনন্য
ভয়ঙ্কর মৃত্যু দণ্ড পাবে নেতাই অন্তরে। কারণ মহাদর্পে লবণাসুর যা মারিবো মারিবো না শ্বশুর অঠা বছরে মারিবো তো হাত বড় কুষ্ঠ রোগ তোকে কুষ্ঠ ব্যাধি রাজা রোগ পড়ব বুড়া কাকু পড়া পড়ু ঘুমাইলা ভরে মাইলা